अरुण जी मास्टर साहब बनी, यहाँ के भी माटी लेवे आयल बनी। छठी मैया खातिर यहाँ के लड़का भी आयल बनी, हम भी आयल बनी, कार्तिक बाबू भी आयल बनी, रवि भी। ई माटी के जाम से तो माटी सान के आज चूल्हा पारे के डलाई। ई माटी ले जाके साफ सुथरा से ऊपर मतलब एक के गिल करके एक पट्टा दिया, पट्टा दे के आ चूल्हा बने के प्रोसेस, यानी कि धान कुटाइला के बाद में छठी मैया के सारा काम शुरू हो जाला। सुबह से लाइन लागल बा लोग माटी ढोए खातिर छठी मैया के। बाजार में जाई तब छठी मैया के ही खाली सब कुछ लौकता। ही रवि बाबू बनी, कार्तिक बाबू। अब देखी केला काट के खेत में से आ गल बा। आज धूप लागी, धूप लाग के इनका के करवाई डाल के पकावल जी। अभी देखी कितना सुंदर हरियर लागता। सब जगह छठी मैया के जहाँ देखी हो जा तैयारी चल रहा बा। हमनी के भी तैयारी में लाग गल बनी। रउओ लोगिन जहाँ बानी हो जा अपन काम करी, तैयारी में लाग रही लोग। पूरा धूप जब लाग जाला तेमे के पानी खत्म हो जाला, जना चलते अब देखी आम के लकड़ी भी कितना सौभाग्य बा सब चीज़ के, जे छठी मैया के पूजा में सब चीज़ काम आवता। माटी आ गल बा, माटी के देखी आज धूप लाग जाई तो चूल्हा के काम फाइनल हो जाई। जय हो छठी मैया।